जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो झन के स्वागत करत हव। कैसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो, एकदम मस्त हो। बस संगवारी हो, देखव अभी हम मायके में अउ करत हव नाश्ता। बड़ा, बड़ा छत्तीसगढ़ी बड़ा, ये सब का संगवारी हो। त अभी घड़ी म बजत हे 9:30 अउ मैं ह हो चुके हव तैयार। अउ कहाँ जाए बर हो हन तैयार संगवारी हो, आप मन ल पूरा ब्लॉग वीडियो म जाने बर मिलही, त पूरा ब्लॉग वीडियो म बने रहू संगी संगवारी हो। अतका वहाँ धूप में रे। चलो। चला, चला, बैठा, चला। कामा बैठे हो? खिड़की खोल दे, खिड़की। कामा बैठे हो रे? हाँ, हाँ। एला छोड़ दे। त संगवारी हो, देख सकथव आप मन ह, हमन सब झन लइका लोग सब हो गे हन तैयार, अउ अभी हमन निकलत हन संगवारी हो अपने घरे के गाड़ी म। हमन जात हन संगवारी हो अपन बहिनी के गांव। त ये हरे छुरा एरिया संगवारी हो, देख सकथव एकदम जंगल, झाड़ी, पर्वत, पहाड़ के बीचों बीच होत हमन जात हन अपन बहिनी के गांव। त संगवारी हो, मोर बहिनी डिलीवरी होय रहिस हे, त मैं ओकर से मिल नहीं पाए रहे हूँ, अउ बहुत कोशिश करे हूँ कि राजिम मेला में आहूँ ला देखे बर करके, त बहुत ज़्यादा बिजी रहत रहिस हे मोर हस्बैंड ह, वो टाइम घलो नहीं मिलत रहिस संगवारी हो, एकर वजह से हमन नहीं आ सके हन। का नाम हे एकर? खुशी। खुशी कहिथव घर में? हाँ। खुशी घर में नाम हे। हाँ, और जानवी। खुशी और जानवी। त संगवारी हो, देखव, हमन निकल चुके हन घर के लिए। संगवारी हो, बहुत जिद करिस हे, "रुक जाओ, रुक जाओ," कहिके, लेकिन साहब के हमर ड्यूटी हे संगवारी हो, एकर वजह से हमन ह जात हन जल्दी। अउ उहाँ ला बहिनी घर ला आए के बाद संगवारी हो, 5-10 मिनट रुके हन, ओकर बाद पानी वानी पी के हमन ह संगवारी हो 4 बजे निकल गे हन अपन घर के लिए। त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू संगवारी हो। त संगवारी हो, देखव, हमन निकल चुके हन घर के लिए। अउ मोर बड़े बेटा के मुँह उतर गे हे, एके दुए दिन रहेन संगवारी हो। शुक्रवार के हमन ह गे रहे हन अउ शनिवार बस के रुके हन, शनिवार के, ओकर बाद संडे के तो हमन शाम को संगवारी हो देख सकथव, अभी हमन जात हन, संडे हे संगवारी हो, आज शामे कन हमन अपन घर जात हन। त मोर बेटा थोड़ा सा निराश हो गे, जब भी आथव साल में एक बेर दो बेर आथव, अउ मन नहीं माढ़े, चल देथव, कहिके काबर उहाँ लोग लइका हे संगवारी हो, त उहाँ खेलत रहिथे, वो अपन जानथव, नान नान लोग लइका मन ह अपन मन के संग म खेले बर संगवारी खोजथे। अउ हमर घर अभी नान नान लोग लइका नहीं हे, सिर्फ अंशु अउ अन्नू एके हवय संगवारी हो, त कहाँ अभी अपन छोटे भाई सन खेली, त वो ह थोड़ा बोर होथे संगवारी हो। अउ स्कूल घलो चलत हे संगवारी हो, अभी छुट्टी नहीं होए, त हमन ह अभी जात हन संगवारी हो, त बहुत जल्दी अउ आबो संगवारी हो, तब आप मन ला पूरा अच्छा से अपन मायके के टूर करवाबो संगवारी हो, अउ हो सकही त अपन बहिनी के गाँव के घलो आप मन ला टूर करवाबो संगवारी हो। त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। अउ संगवारी हो, बेरा हो चुके हे, अउ हमर बड़े पापा ला साथ म लाए रहे संगवारी हो, त उहू ला संग म लेगत हन। अउ वो ह कहत रहिस हे, "बेटी, मोला पहिली अपन घर छोड़हू, ओकर बाद तुमन जाहू," कहिके। त संगवारी हो, हमर बड़े पापा घलो हे साथ में, ओला ओकर घर म छोड़बो, ओकर बाद फिर हमन सिमगा रवाना होबो संगी संगवारी हो। त ब्लॉग हे आज के पूरा जबर संगी हो, पूरा ब्लॉग तक बने रहू। जैसे आप मन ला मायके तक लेगे हन, वैसे अपन घर तक लेगबो, त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहो संगवारी हो। छेड़ी खेड़ी बजा। अरे बाबर भी। हाँ, हमें गुपचुप के मसाला ना, हाँ, हाँ, हाँ। मसाला ना मिक्सचर मशीन में डलावा। हाँ, देख, खावे का? राते कन स्पेशल दिखथे ना सिटी मन ह। ये सिलतरा कि कहाँ साहब? सिलतरा सबसे प्रदूषित एरिया हे गा। इसके आगे सिमगा। पापा कौन से गांव में आ गए? मस्त दिखता है ना लाइटिंग इसका। हिंदू है, हनुमान जी। त देखा संगवारी हो, हमन फाइनली पहुंच चुके हन सिमगा। अउ ए डहार संगवारी हो, साग भाजी लेबो, ओकर बाद सीधा घर बर निकलबो संगी संगवारी हो। त ये रहिस हे आज के व्लॉग वीडियो संगवारी हो, कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। अउ मस्त मस्त हमर छत्तीसगढ़ी महतारी बोली भाखा म व्लॉग वीडियो देखे बर, डेली के व्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब करो। त चलो संगवारी हो, एक बार फिर आप मन बर धमाकेदार व्लॉग वीडियो लेके आहूँ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो अउ मस्त रहो संगी संगवारी हो। अउ व्लॉग वीडियो देखे बर भुलाहू झन। हाँ, कपड़ा वाला के दे। अभी बैठे होही सब साग भाजी वाले मन। चल, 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 हो गे, साग भाजी लेवा गे, अब चल बैठ।